हाय जज्जी, हद होगी, हद। मेरे ना जोर से एक पत्थर आके लग गया। यो पत्थर तेरे मारया किसने? मैंने जब जे उठा के पीछे मुड़ के देख्या, तो पता के देख्या? के देख्या? मेरे पैरों तले जमीन खिसक गई जीजी। हे। हाँ जीजी, मैंने देख्या जब वो पंसारी की दुकान पे एक वो गबरू जवान सा ना खड़ा रहवे, जो हर समय कसरत सी करता रहवे, जिसका गोरा गोरा रंग और ना उसके ना यहाँ पे काला सा तिलक चोखा सा एकदम, और जे ना यहाँ पे उसके घुंघराले बाल, और जब वो कसरत करा करे ना जीजी, तो ना उसके यहाँ पे एक ऐसी बड़ी चोखी सी लट आ जावे। ए छोरी, तू उसका हुलिया बता रही है, तू क्या उसकी खूबसूरती का बखान कर रही है? अरे जीजी। ओहो, बेचारी ने ढंग ते ना देख्या। अरे ना जीजी, ऐसी बात ना है, मैं बड़ाई तो कोनी कर रही, ये तो मैं तो हुलिया बता रही इसका। अच्छा, तो न्यू तो बता, इसके अंदर ऐसा के है जो तू इतनी परेशान हो रही है? के भरया है इसके भीतर? जीजी, अरे जीजी, इसके अंदर कुछ लिख्या, अरे वो लिख्या जो छोरे जो खूबसूरत लड़कियों को न लिख दिया करे उनकी पढ़ाई में। अच्छा। हाँ जीजी। के प्रेम पत्र है के? हाँ जीजी, यही समझ ला। ए, पर ये तो सुथरी छोरियां ने दिया करें, ये तेरे ते किसने दे दिया बत्तो? हे जीजी, के बात कर रही है? जी, देख, थारी बत्तो किसी से कम है के? ए ना, ए ना, ना। तने पता जीजी, पिछले बरस जब मैं मेला में घूमण वास्ते गई थी ना जीजी, तो मैंने जरा सी लाली के लगा ली यहाँ पे, सारे पड़ोस के गांव के, पास के गांव के सारे छोरे मेरे पीछे लग गए थे। अच्छा बत्तो? हाँ जीजी। हाँ, सुथरी तो तू लागे है बत्तो। और के नहीं जीजी? अरे, माँ के तो मोतिया हो गया दीखे। पर न्यू भी बता दे, इस गबरू ने इस प्रेम पत्र में लिखा के है? है जीजी, तू मजे ले रही म्हारे ते। मने सब पता, तू मजे ले रही, मजे ले रही तू जीजी। ना बत्तो, ए तू बता दे, मैं तेरे मजे ना ले रही। ना, ना, मैं ना बताऊं ना जीजी, ना रहण दे। चल ठीक है बत्तो, तू ना बतावे ना तो कोई बात ना, मत बता, रहण दे। हैं? हैं? अरे, अरे जीजी, अरे, अरे तू जिद पहन रही थी, चल बता ही देती मैं। अब के बताऊं मैं? शर्म सी लग रही। अरे मैं ना बता रही जीजी, ना रहण दे, रहण दे, मैं ना बता रही जीजी, रहण दे। अरे, अरे तू भी मजे ले रही जीजी, ऐसे मत कर जीजी, ऐसे ना कर जीजी। चल, अरे बता दे, बता दे, मैं मजे ना ले रही, के कही उसने? अरे, अरे, के बताऊं मैं जीजी? वही जो सुथरी लड़कियों को लिख दिया करे, वही लिख दिया। आज तो सुथरी की परिभाषा समझ में आ गई भाई। अच्छा, पढ़, इसमें क्या लिखा है, पढ़ के बता। हाँ जीजी, ये मैं पढ़ दूँ जीजी, पढ़ दूँ। ये लिखा। ए, शर्मा रही है, शर्मा रही है। ये लिखा म्हारी गुलाबो। गुलाबो? हाँ, हाँ जीजी। ए बत्तो, हाँ। ये तो किसी गुलाबो की चिट्ठी है, तेरी तो ना है ये, तू तो बत्तो है। माँ, गुलाबो बेशक कोई और हो, पर सुथरी तो यो ही है। ना जीजी, जे म्हारे लिए ही है, जे म्हारे पे लिखा गया है जीजी। अरे जीजी, वे लड़के लड़कियां आजकल प्यार का नाम ना देते वे, जे वही है। हाँ, जे म्हारे लिए ही है। फिर तो मेरा भी नाम नरेंद्र मोदी सै। अच्छा, अच्छा, मान लियो, यो प्रेम पत्र तेरा है। हाँ, और के नहीं, म्हारे लिए ही है, म्हारी खातिर ही लिख दिया उसने। अच्छा, फिर मैं आगे पढ़ूं। फिर लिखा, तुम म्हारे दिल की धड़कन हो। आय हाय, यार, बत्तो। ना जीजी, ऐसे थोड़ी लिखा करा करें। ए बत्तो, तू तो न्यू कह रही थी, अक मेरे तो बम फूट रहे हैं मन में, आज तो तेरे लड्डू फूट रहे हैं बत्तो। अरे ना जीजी, के कह रही जीजी, तू मजे लेने लाग रही। मैं सब समझूं। ना जीजी, ना। हाँ। अरे रहण दे जीजी, रहण दे, मैं ना पढ़ रही। तू मजे लेने लाग रही जीजी, रहण दे, रहण दे, मैं ना बता रही। अरे चल, तू अब आगे पढ़ बत्तो। अच्छा, अब तू जिद कर रही तो तभी पढ़ रही मैं, वैसे ना पढ़ना थी। चल पढ़। हाँ जीजी, अब इसने आगे लिखा, ए, तू मन्ने चोखी लागे सै। फिर शर्माई बत्तो। अरे जीजी, के कहूँ मैं जीजी, जी। आज तो म्हारी बत्तो कति गुलाबी हो रही है। अरे ना जीजी, ना। शर्म की मारी। और आगे के लिखा है बत्तो? हाँ जीजी, पढ़ूँ, पढ़ूँ। और लिखा कि तू मन्ने सांझने, कल सांझने पास वाले स्कूल के पीछे वाले खेतां में आके मिल। खेतां में? मैं जाऊंगी जीजी, मैं जाऊंगी जीजी, मैं जाऊंगी जीजी। ए, तू सांझने जागी? हाँ जीजी। अकेली? हाँ जीजी, मैं जाऊंगी। मैं तेरी गैल चलूंगी। ओहो, कर दिया खेल खराब। सबक ना सिखाणा उसे। अरे सबक सिखा लिए, पर अकेली ना जान दूं मैं तन्ने उड़े खेतां में सांझने। अरे जीजी, तू क्या करेगी? बिल्लो ने खाणा खिलाणा। जीजी, तू रहण दे। तू क्या करेगी उड़े जाके? उसने बुलाया और तू चाल पड़ी। अरे जीजी, सबक ना सिखाणा उसे। ठीक है, फिर सबक सिखाना है ना, तो मैं भी तेरी गैल चलूंगी फिर। अरे जीजी, तू भी जागी? हाँ, और के, मैं तो चलूंगी तेरी गैल, यूं ना अकेले जान दूं मैं तन्ने। अच्छा, तो फिर चल लिए। हाँ, ठीक है।